हुजूर अलैहिस्सलातु वस्सलाम के अल्लाह रब्बुल इज़्ज़त अमर फरमायो तो महबूब ये काफ़र जेके तलवारूं खयूं बीठा आहिनि, ऐं हुजूर अवां इन्हनि जे विचा निकिरो ताकि दुनिया वारनि खे मालूम थिए त हीअ सभु कुझु हिकमत ख़ुदावंदी आहे, ख़ुदा मजबूर ऐं आजिज़ न आहे। ये काफ़र अल्लाह जी ज़ात खां ॾाढा न आहिनि। अल्लाह चाहे त हिकु लम्हे में इन्हनि खे ग़रक़ करे सघे थो। ताकि ॿ ॻाल्हियूं ज़ाहिर थियनि, ईमान वारनि खे हिकमत ख़ुदावंदी मालूम थिए त हिन हिजरत में राज़ हो। बिस्तर थे मौला अली मुश्किल कुशा रज़ी अल्लाह ताला अन्हु खे सुम्हारण में राज़, सफ़र में हुजूर अलैहिस्सलातु वस्सलाम जो सैयदना अबू बकर सिद्दीक़ रज़ी अल्लाह ताला अन्हु खे गॾु खणण में राज़। इहा हिकमत ख़ुदावंदी हुई, बलक मजबूरी न हुई, काफ़रनि जे अॻियां आजिज़ी न हुई। मुमकिन आहे अगर लिक छप में रवाना थी वञनि हा त कुफ़ारो मुशरिकीन खे त मौक़ो मिले हा त हुजूर अलैहिस्सलातु वस्सलाम जो रब आजिज़ आहे, जो काफ़र उन खां ॾाढा आहिनि, पंहिंजे नबी जी हिफ़ाज़त न करे सघियो, माअज़ल्लाह अस्तग़फिरुल्लाह। इन जे करे अल्लाह रब्बुल आलमीन उहो इंतिज़ाम फरमायो ताकि काफ़रनि जे ज़ुबाननि खे मोहर लॻी वञे त काफ़रो तव्हांजे हर इरादे जे मथां अल्लाह जो इरादो ग़ालिब आहे। कुफ़ारो मुशरिकीन जे विचां हुजूर अलैहिस्सलातु वस्सलाम रवाना थिया, हुजूर रवाना थिया किथां? काफ़रनि जे अॻियां। ईमान वारनि जो अक़ीदो त हुजूर हितां रवाना थिया आहिनि, बेईमाननि जो अक़ीदो न, हुजूर रवाना ई न थिया आहिनि, झड़प थी पई। अल्लाहु अकबर। इहो ईमान वारनि जो अक़ीदो ईमान वारनि जे पुश्तनि में ट्रांसफ़र थींदो थो अचे। अॼु बि हुजूर जा ग़ुलाम जंहिंखे ईमान वारो नूर हासिल आहे, उहे पंहिंजे मजलिसनि ऐं पंहिंजे महफ़िलनि खे जॾहिं हुजूर जी मोहब्बत में सजाई ऐं सिंगारींदा आहिनि, आका जे तरफ़ पंहिंजे क़ल्ब खे रुख कराईंदा आहिनि, अक़ीदो इहो बणाईंदा आहिनि, हुजूर हाज़िर आहिनि, हुजूर ज़रूर हिन मजलिस मां आका जो गुज़र थींदो। हुजूर जी रूहानियत, हुजूर जी तवज्जो, हुजूर जा फ़यूज़ व बरक़ात हिन महफ़िल में ज़रूर हाज़िर थींदा। रूहानी तौर ते हुजूर जो जलवो हिन महफ़िल में ज़रूर नज़र ईंदो। उशाकनि जी इहा ॻाल्हि हूंदी आहे ऐं उन्हनि खे महफ़िलनि में महसूस थींदो आहे। कंहिंखे ज़ियारात थींदी आहे, कंहिंखे फैज़ महसूस थींदो आहे, कंहिंखे अनवारो तजल्लियात नज़र ईंदा आहिनि। पर जंहिंखे भितर ऐं पथरियूं ऐं मिट्टी लॻल हुई, काफ़रनि खे हुजूर खे अल्लाह हुकुम फरमायो, महबूब इन्हनि खे मिट्टी लॻायो। मिट्टी लॻण जो छा सबबु हो? मिट्टी लॻण बसि लॻाइण हुजूर जो कमु हुयो, उन्हनि जी बसीरत खे ख़तमु करणु मुंहिंजे करीम रब जो कमु हुयो। अगरि अॼु कोई शख़्स चवे तो हुजूर अलैहिस्सलातु वस्सलाम न आहिनि, तव्हां ग़लति बयानी कयो था, माअज़ल्लाह अस्तग़फिरुल्लाह, सम्झो त हिनखे उहा ई मिट्टी लॻल आहे जेका मके पाक में हुजूर काफ़रनि खे लॻाई हुई। जो काफ़रनि खे बि हुजूर उन्हनि जे कुर्बत मां विचां रवाना थिया, काफ़रनि खे नज़र उहा न आई हुजूर जी हस्ती, हुजूर जी ज़ात। अल्लाहु अकबर। अॼु बि जंहिंखे न इहा मिट्टी जो हिसो, मिट्टी मुबारका लॻल आहे न, ऐं उन्हनि जी बसीरत अॼु बि बंदि आहे, हुजूर जो जलवो अॼु बि उन्हनि खे नज़र नथो अचे, ऐं उन्हनि जो माअज़ल्लाह अस्तग़फिरुल्लाह अक़ीदो इहो आहे त हुजूर न आहिनि। छाजे करे अगरि कोई एतिराज़ करे न, पोइ सम्झी वञिजो मिट्टी जो हिसो लॻल अथसि, हिन जो ॾोह कोन्हे को। इहो दक़ीक़ हिकु नुक़्तो हुआ और इसके मज़ीद वीडियोज़ के लिए हमारा यूट्यूब चैनल सब्सक्राइब करें और बेल आइकन पर क्लिक करें।